पिंडी मां ख़बरुनि जी शुरुआत कंदासीं दहशतगर्दीअ जे अंत वारी अदालत नव मई वाक्यनि जे ॿारहं केसिस में पीटीआई बानी ऐं शाह महमूद कुरेशी जी ज़मानत मंज़ूर करे वरिती आहे दहशतगर्दी टोड़ ख़ासि अदालत जे जज मलिक आसिफ़ ज़मानत जी दरख़्वास्त ते फ़ैसिलो ॿुधायो पीटीआई जो वकील शिराज़ अहमद रांझा अदालत आरो पेश अदालत प्रोसिक्यूशन पारां मोहलत ॾियण वारी सदा रदि करे छॾी साॻी अदालत नव मए केस में शेख रशीद जी ज़मानत बि मंज़ूरु करे वरिती शेख रशीद खे अडियाला जेल मां आज़ादु करण जो हुकुमु शेख रशीद खे ॿ लख रुपियनि जा ज़मानती मचलका जमा कराइण जी हिदायत रावल जी दहशतगर्दीअ जे अंत वारी अदालत नवमय वाक्यनि जे ॿारहं केसिस में पीटीआई बानी ऐं शाह महम्मूद कुरेशी जी ज़मानत मंज़ूरु करे वरिती दहशतगर्दी टोड़ ख़ासि अदालत जे जज मलिक आसिफ़ ज़मानत जी दरख़्वास्त ते फ़ैसिलो ॿुधायो पीटीआई जो वकील अदालत आॾो पेश थियो अदालत प्रोसिक्यूशन पारां मोहलत ॾियण वारी सदा रद्द करे छॾी साॻी अदालत नवमय केस में शेख रशीद जी ज़मानत बि मंज़ूर करे वरती